पाण हिन वक़्तु मौजूदु आहियूं साइट कोटड़ी बबर स्टाफ म्यूनसिपल बोलड़ी वार्ड नंबर 9 में, जाते हेल्थ डिपार्टमेंट तरफ़ां ADP तरफ़ां ही नालो मंज़ूर कयो वियो हो 3 साल पहिरियां, जेको हिन वक़्तु क्रेन ज़रिए खोटाई करे 4 खां 5 फुट हेठि खॾो लॻाए छॾियो वियो आहे, जंहिं अंदरि 1 फुट जो पाइप लॻायो थो वञे। एॾी वॾी म्यूनसिपल आहे, हेॾो वॾो वार्ड आहे जंहिंजी लखनि जी आबादी आहे, जंहिंमां ड्रेनेज जो सिस्टम जेको आहे सो हिन फुट जे पाइप मां गुज़र थींदो। वॾे अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे, हिन इलाइक़े जे लाइ कम हिकु त इंतिहाई ॾुखिया मिलंदा आहिनि, जो जे मिलंदा आहिनि त इंजीनियरनि ठेकेदारनि जे वर चढ़ियो वञनि। वॾी ॻाल्हि इहा आहे त हितां जी अवाम, हितां जा जेके रहवासी आहिनि, उहे बि हिन वक़्त ताईं ख़ामोश आहिनि। ऐं उन्हनि सभिनी खे सोशल मीडिया जी मदद सां इहो मैसेज ॾियणु थो चाहियां, ख़ुदारा उथो पंहिंजे हक़नि जे लाइ, पंहिंजे इलाइक़े जे लाइ, पंहिंजे घरनि जे लाइ। हीउ रस्तो वार्ड नंबर 9 जो आहे, मदीना मस्जिद बबर स्टाफ सां गॾोगॾु हीउ मेन रस्तो आहे, जेको गुज़िरियल 3 खां 4 ॾींहंनि ताईं हितां जो गुज़र सफ़र माण्हुनि जो इंतिहाई मुश्किल पियो थिए। अव्हांखे कैमरा जी अख सां ॾेखारींदासीं त हीउ केॾो वॾो नालो लॻायो वियो आहे, जंहिंजे अंदरि सिर्फ़ु 1 फुट जो पाइप, सो बि प्लास्टिक जो, जेको हिकु माण्हूअ जे वज़न ते टुटियो पवे, उहो हिन इलाइक़े जो पाणी कढंदो, हिन इलाइक़े जो ड्रेनेज निकाल कंदो। वॾे अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे, हिन कमनि में ठेकेदारनि ऐं इंजीनियरनि जा बि वॾा खांचा आहिनि। अव्हांखे हितां जे माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल कराईंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे हिन हवाले सां। त हीउ नालो जेको आहे सो हिननि ठाहियो आहे, खोटराई हिननि वॾी ॾेखारी आहे, ऐं हुन में जेको आहे सो पैंप 1 फुट जो बि न आहे। ट्रकनि जा वॾा लोड आहिनि, इहे थींदा त बि निकाल थींदो कोन। किन किचिरो जंहिं महिल फासंदो त इहे ॿाहिरि निकिरंदो कोन। हिन में प्लास्टिक जो आहे, प्लास्टिक जे पैंप मां छा थींदो। हीअ नाली असांखे नामंज़ूर आहे, मंज़ूर न आहे। असांजो मुतालबो इहो आहे त असांखे नालियूं ॾियनि, जे सफ़ाई थी सघे थी, पैंप जी सफ़ाई नथी थी सघे, पैंप बंदि थी वेंदो, कम जो न आहे। ऐं असांजे जेके बि कॉलोनी वारा बीठा आहियूं, असां हिनखे नाकारा सिस्टम सम्झूं था, असांखे न खपे। घटि में घटि असांखे अगरि जे पैंप लॻाए था ॾियनि त 3 फुट जो पैंप हुजे, जो उन मां निकाल थी सघे थो। बाक़ी हाणे 1 फुट जे निकाल मां छा थींदो, हीअ त पाणी जो पैंप बि न आहे। पाणी जो पैंप बि जेको आहे 2 फुट जो हूंदो आहे, 1 फुट जो पैंप आहे। पैंप जो सिस्टम इहो असां हिते ई ॾिसूं था, प्लास्टिक जे पैंप मां निकाल। ये ॾिसो नालो ठहे थो, नाले में प्लास्टिक जा पैंप, तो इहे ज़ोर ते ई भॼी पवंदा। त हाणे नालो ठहे थो त इहो त असां लाइ हज़ार आहे न। वॾा पैंप आहिनि न साईं, जा वॾी नाली ठाहिनि, जा डटर ॾियनि हणनि। हीअ नंढड़ी पैंप आहिनि, हिननि खे ज़ोर ॾिनो में पैंप भॼी पिया आहिनि। इहो नालो ठाहिनि कीअं था? आया त वरी असांखे पटरायासीं पैंप, वरी हणी आहिनि अलाए केॾी महिल। पैंप नंढड़ा आहिनि, भॼी था पवनि ज़ोर ते, नालो ठहनि न ॾींदासीं असां। पैंप इहो कहिड़े कम जो आयो, जुमू 8 ॾींहं बि कोन हलंदो, पैंप ई भरी पवंदो। सर हे पैंप नंढड़ो 8 इंच या फुट 12 इंच, इहो एॾो सारो पाणी बरसाति जो काॾों कढंदो। 6-7 फुट वेकिरो कयो अथनि, नालो खोटरे विया आहिनि, हफ़्तो खां थी वियो आहे। मां लाइनूं खणी आया त तक़रीबन फुट जी ॾिसी विया, बाबा असांखे न खपे। फुट जी लेन छा थींदो फुट में? 2 ॾींहंनि खां पोइ वरी चौक थी वेंदी, हिनखे केरु खोलाईंदो? अॼुकल्ह सीपर बि नथा अची सघनि। असां हिननि खे रिजेक्ट करायो, महिरबानी करे असांखे जेको आहे कम से कम 3 फुट वारा पैप जेके सीमेंट वारा आहिनि उहे घुराए ॾियनि, न त असांखे कोन हलणु ॾींदासीं, भले पंहिंजो बंदि करे वञनि। पैंप आंदा अथनि हेतिरा पैंप, इहे पाणी कढंदा छा? असांखे नालो खपे, जेको आहे पैंप न खपनि असांखे, नामंज़ूर पैंप। एकर हे त कढंदो ई कोन पैंप, हेतिरा नहीं, पाणी घर में भरिजी वेंदा, पोइ असांजे लाइ ॾचो थी वेंदो। पैंप त सफ़ा नरम आहिनि, कंहिं कम जा न आहिनि, उहे त माण्हू जे वज़न सां ई जेको आहे सो हेठि लथा था वञनि। इहे छा कंदा? असांखे जेको आहे वॾी नाली खपे, पैंप नामंज़ूर आहिनि, खॾो पूरे वञनि। असांखे इहे नथो खपे, इहो कमु ई असांखे नथो खपे हिननि जो। जी बिल्कुलु, तव्हां हितां जे रहवासियुनि जा बि मौक़िफ़ ॿुधा। बिल्कुलु हिते वॾे नाले जी खोटाई करे उनखे नालीअ जे सूरत में, बल्कि नालीअ खां बि हेठि 1 फुट जो पाइप, जेको माण्हूअ जे वज़न ते बि बिल्कुलु हेठि झुकियो पवे। हाणे उहो पाइप हिन पूरी म्यूनसिपल जो नेकर ड्रेनेज कीअं निकाल कंदो? अबड़ा चौक, उन सां गॾोगॾु झतियाल फार्म ऐं ख़ुदा जी बस्ती खां वठी जेको बि
बरसात जो पानी थींदो आहे उहो बिल्कुल भी हिन वार्ड नंबर 9 बबर स्टॉप ते ई जमा थींदो आहे, जंहिं जाइ ते ही जेको आहे सो वॾो नालो खोटियो त वियो आहे, पर उन में बिल्कुल नालीअ खां भी हेठि ॾेख ॾिनो वियो आहे, जंहिंमें सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 1 फुट जो पाइप लॻायो वियो आहे, जेको बिल्कुल भी नाकारा आहे। इन सोशल मीडिया जे थ्रू जेके इन इलाइक़े जा दोस्त असांखे ॾिसी रहिया आहिनि, महिरबानी करे उथो पंहिंजे इलाइक़े जे लाइ, इलाइक़े जी मालिकीअ जे लाइ हिकिड़ो क़दम अॻिते वधाइनि त जीअं पंहिंजो हक़ वठी सघूं। महिरबानी।